अरे उठी, चोट त ना लागल? कुछ कहे चाहता रुका? हाँ। का? रुआ आज स्कूल जाता नहीं? कहे? रुआ काहे ना जाके एक बार मुख्यमंत्री जी से मिलावता नहीं? आजकल तो जनता के भी दरबार लगाता। ए तन्नू के माई, जितना आसान तू समझा तरू मुख्यमंत्री जी से मिलल उतना आसान नहीं खे। अब फेनी अकेले हमार समस्या नहीं खे, पूरा बिहार के मास्टर लोग इस समस्या के भुगत रहल बा। लेकिन सभे केहू रुआ जैसन आँख से मजबूर नानू होई। यहाँ तो सब केहू अपना धंधा जुगाड़ में लागल होई। कम से कम ट्यूशन तो जरूर पढ़ावत होई, लेकिन रुआ के आँख से तो उहो ना होई। यहाँ नून रोटी पर भी आफत बा। माई मेहरबानी करके सब बंद करब। अरे आज इतना दिन के बाद तो बाबूजी बाहर जा रहल बार, उहो एगो अच्छा काम खातिर। आ तू बारू की बेकार के बात लेके बैठ गइलू। जेकरा 2 जून के 8 आदमी के खाना जुगाड़ करे के परत होई, उहे जानत होई कि कैसे होखता। ई हम जानत हई कि हम कैसे जुगाड़ करी ले। आ तू बोलत तारू कि बेकार के बात है। माई, ए माई, अरे तू घबरा मत, सब ठीक हो जाई। ई लड़ाई तू अकेले थोड़े लड़ रहल बारू। हमनी सब मिल के ई लड़ाई के लड़ल जाई। आ देखिए माई, हमनियों के जिंदगी में एक दिन अच्छा दिन जरूर आई, जरूर आई। पता ना वो दिन देखे खातिर हम जिंदा रहे कि ना। धीरज रखा माई, सब ठीक हो जाई। जब रात बा सुबह तक हुक्मे करी ना। भगवान तो हमर ना सुन ले बेटा, तो हार जरूर सुन ली है। बाबूजी रवा जल्दी जल्दी खाई, स्कूल नहीं खे जाए के का? स्कूल में लेट हो जाए, जल्दी खा ली। दीदी, दीदी आने आई। अरे ये बाबूजी के कमरे में क्या करता? चल चल तेरी देखेगी। हाँ हाँ। आई हो दादा, ई का हो रहल बा महाराज जी? गरमी गरमी भौजी, गरमी माथा के गर्मी के धरती में भेजतानी। का मतलब? अब मतलब ई कि गोर ऊपर क के हवा में चलतानी रंगा सब जैसन। रुआ कहल का चाहता नहीं महाराज जी? ये कहल चाहतानी कि रउओ सब ऐसने कसरत करब न त माथा के गर्मी नीचे आ जाए। मतलब कि हमने की गर्मी कपार में बा? अरे अरे काहे गुस्सा तानी भाभी? अरे हम तो मजाक करत रही ना। इतना सुनर सुनर दुगो भौजाई, मजाक करे के हमरा हक नहीं खे। साचो हमने इतना सुंदर सुंदर बानी का? इहो कहे के बात बा। चुप मंजली, तू ना। अरे ये सब बाबू और माई के प्यार के नतीजा है, जिस सर पे चढ़ा के रख ले बारन। अच्छा, ए नाते सर नीचे और गोड़ ऊपर करके कसरत कर रहल बाड़न। और न तका पूरा घर के बोझ इनका कपार पे बा। ई कसरत रउआ सबके करे के पड़ी, तबे ई घर के बोझ कम होई। At number of the leaves on a tree, where did the king have his तनुजा? means? जी कहत त अच्छा नइखे लागत बा, पर का करी, मजबूरी बा। हम तोहरा के 2000 देवे के कहले रहली, पर 1500 से ज्यादा नइखे हो पावत। कोनो बात ना चाची, रउआ
रउआ इतना देख के हमरा पर कितना उपकार करता नहीं रउआ नहीं जाना। हमरा और कैसे शुक्रिया अदा करी समझ में नहीं आवत। बहुत बहुत धन्यवाद चाची, बहुत बहुत धन्यवाद। हम ही रुपया से अपन भाई की किताब खरीदते, किताब बिना ओकर पढ़ाई भी हर्जा हो रहल बा। भगवान तोहरा जैसन बेटी घर घर में दे। लोग बेटी से नफरत करेला, हम तो चाहिला कि भगवान अगर हमके दोबारा देस तो बेटी ही देस और तोहरा जैसन देस। अरे हाँ, हम तो एगो बात बतावे के बिसरिए गईली। स्कूल से एकर मास्टर जी रिपोर्ट भेजलन ह। ई पढ़ाई में बहुत अच्छा हो गई बाड़ी। सब तोहरी मेहनत का फल बा बेटी। अरे नाना, हम तो खाली बतावे नहीं, मेहनत तो इहे करेली। राउर दरखास्त हमरा के मिलल कृष्णकांत बाबू। रउआ रिटायरमेंट लेवे के चाहता नहीं काहे? कहे से कि अब इ नौकरी के भार ढोल मुश्किल बा। घर चलावे खातिर कहीं और ही हाथ गोड़ चलावे के पड़ी। बात तो राउर ठीक बा, बाकी हमरे को निवेदन बा, रउआ अभी रिटायरमेंट मत ली। अभी राउर 5 साल नौकरी बाकी बा, ओकरा पूरा करी। हाँ, वैसे एक बात और बता दी, सरकार से हमनी के बात अंतिम चरण में बा। सरकार हमनी के मांग पूरा करे के आश्वासन दिले बा। उम्मीद बा अगले कुछ महीना में सब ठीक हो जाई। उम्मीदे पर तो दुनिया कायम बा सर। अब रउआ कहता नहीं तो जबले शरीर साथ दी अपन कार्यकाल पूरा करे के कोशिश करब हम। हमरा रउआ से यही उम्मीद रहे। राउर ई दरखास्त अब हमरे लगे रह गई समझी। जी अच्छा, तो चला तनी, प्रणाम। प्रणाम। अरे इस सवेरे सवेरे माँ जी कहाँ चल गई नी? माई मंदिर गई लिया, अपने बेटा खातिर मन्नत मांगे। शुक्र है ई माई ई घर खातिर इतना तो सोचनी। का मतलब राव? हमने के घर के दुश्मन है और राव पति हमने के कुछ ना कौनो नाता नहीं। ये घर के परेशानी से तो हमार भाई मुआल जाता और एकरा कारण रहुए है। का हम हैं? एक को नहीं, दो को नहीं, तीन तीन बेटी पैदा करे है। हमार भाई परेशान ना होए तो और का होए? बेटी सबके बियाह करत करत भाई के तो जिंदगी बीत जाए। तू चिंता मत कर बुआ, हम घर से भाग के बिया कर लेम, तोहरा पे भार ना पड़ी। का? तो घर से भाग के बिया कर देबो? और रउआ बाड़ी भौजी की हसतानी? तो और क्या करी? जब न तब राउर मतारी बेटी मिल के हमर बेटी लोग के पीछे पड़ल रहिले, तो ऐसने नु जवाब मिली और का मिली? भौजी ये सब तो हर से पकड़ के बिगड़ गए है। आज हम भैया से कहा थी कि इन्हन के एक एक करके विदा करे, नहीं तो नाक कटा के रख दी है इसे। हाँ काहे ना, एकनी के दादाजी अफरात पैसा जे छोड़ के गइल बाड़े, एक गो राजकुमार आई हाथ पकड़ के लेके चल जाई। बाप रे बाप, जितना बड़ा मुंह नहीं उतना बड़ा बात। हमरे मुगल बाबूजी के लेके रउआ मजाक उड़ावे बानी भौजी। जब रउआ मजाक कर सकीले तो मजाक सुने के भी ताकत रखी बबनी। का बेटी के छाती पे बैठा के रखबो? मूंग दे रखे? कौन महतारी ऐसन चाहेला? इ त हमनी के मजबूरी है। आज तक जे रउआ से बात ना बतैनी उ आज हम बतावतानी। राउर भाई के आंख के हालत बिल्कुल ठीक नहीं है। ऑपरेशन ना होई तो वो आन्हर हो जाइए। हे भगवान, ये हम का सुनत बानी? हाय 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 भगवान, ये हम का सुनत बानी? हमार भैया आनर हो जाइए, हमार भैया आनर हो जाइए तो हमरा के पूछी? हम तो बर्बाद हो जाए, हम तो तबाह हो जाए। जब इतने भाई से प्यार बा तो भाई के कुछ मदद करी बबनी। मदद? हम का मदद कर सकेली? रउआ लगे जिस जेवर पड़ल बा ओमे से कुछ बेच के दे दी उनका के। अच्छा, तो अब तुहार नजर हमरे जेवर पे बा, तो सीधे सीधे काहे नहीं को कहा? एमे नजर के कौन बात बा? आखिर उ जेवर हमरे तो रहे, हम अपना नैहर से लेके आइल रहनी हां। राउर बियाह से लेके गौना तक एक एक जेवर उतार के हम दे देनी हां, लेकिन राउर भाई वादा कइले रहलन हां कि हमरा उ जेवर ला के दी है। खैर हमरा ई बात के कोनो दुख नहीं है। दुख तो इतना बा कि जौन ननद खातिर इतना कुछ कईनी उ अपना भाई खातिर कुछ करे के तैयार नहीं है। तू कब ये सोच लो कि एगो विधवा की जिंदगी कैसे कटी? ना बाल ना बच्चा, वही तो एठो जेवर हमारा सहारा बा। तो चिंता
कौन बात के भाई आनर होखी है तो होखे दी राउर कोई कुछ ना बिगाड़ी सहारा जे बनल रही। हम जाना तनी भौजी की नजर हमरे जेवर पे पड़ गइल बा। हम सज्जी जेवर अपने देवरानी लगे भेज दे, यहाँ धरबे ना कर। माई है माई, काहे चिल्लत बड़े? देख माई देख, दीदी आज हमारा पूरा कोर्स की किताब किना दे रही। अरे वाह, हाँ बाकी खाली खुश होला से काम ना चली, मन लगा के पढ़ो के परी। पढ़म दीदी। दीदी हमरो इतिहास आ इंग्लिश के किताब फट गइल बा। देखा पीछे से 4-5 पेज गायब बा। ठीक बात तोरो की ना जाई, बाकी रगिला महीना में। हाँ हाँ काहे नहीं, जरूर किन दिया बबनी। पहले अपने माई के बता तो दा कि तोहरा लगे इतना रुपया आवत कहाँ से बा। एनो तुहर माई बाटी दिन भर गरीबी के रोना रोवा तानी दिन भर। अरे तू तो कमाऊ बेड़ी हो ना, तो काहे नहीं अपने माई के समझावत बैठू कि हमरे बचल खुचल जेवर पे नियत ना बनावे। माई ये बुआ का कहतरी? छोड़ तू अपना कमरा में जा, हम चाय लेके आवत हई। हम चाय लेके आ गई नी माई। दीदी ना चाय पिया। दीदी हमरा ला एगो साड़ी खरीद देबू। ई बार होली में हमरा साड़ी पहने के मन बा। सड़ियो उड़ियो भाई। दीदी अगर कोई परेशानी बा तो छोड़ दा। ना रे पगली, होली में तभी बहुत टाइम बना, उससे पहले तो साड़ी आ जाई। दीदी एकनी के कितना अपेक्षा, कितना उम्मीद बा हमरा से। काश हम सब के तमन्ना पूरा कर पाई थी। ठाकुराई भैया लल्ला आ गई ना लल्ला। देखा तो बेटा, तुम्हारे इंतजार में ही माई के आंख पथरा गई बेटा। लल्ला रउआ के हई? हम तो हर माई है बेटा, माई। लल्ला हम तो हर माई है। गिरधारी भैया रउआ के हई? हम लल्ला तुहार माई है। ए जी का हो गए लेकर पहचान में नहीं के करत। बिकी बबुआ के तनी आराम की जरूरत बा। सुनी डॉक्टर मना कइले बा कि जोर जबरदस्ती करके बिकी बबुआ के कुछ बात याद दिलावे के ना, ऐसे उनका के दौरा पड़ सकेला। अब सुना, ये बात ही घर में सब लोग के बता दिया। बिकी बेटा अब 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 ई के हई? ये हमारी छोटकी बहू है, अभी दुनिया में नहीं। अब अच्छा जाने दे मंजरी, जब से हम ये सुनी ना कि बापूजी वो पगला के घरे लेके आवत रहन, हम तो सब सामान सरिया लेनी। काहे खातिर दीदी? मैं के जाए खातिर और काहे खातिर? ये पगला जुड़े रहम तो जान के खतरे नु बा। वो कैसे दीदी? बेसी मत बना। अरे ये पगला से जान के खतरा ना होई तो केकरा से होई? देखा तो हमार लल्ला कहाँ आ गइलन। लल्ला ये तोहार कमरा बा। हाँ हाँ तोहार कमरा है बेटा। भैया हम रमा।
ये हमारी छोटी बहू है, अभी दुनिया में नहीं। बाप रे बाप, हर जगह पागलपन। अब तो ये घर में जेलो मुश्किल बा। ठीक कहा तारू दीदी। गिरधारी जी, आज के बाद इस घर में छोटकी बहू के फोटो ना दिखाई देवे के चाहिए। देख लो, आज तक फोटो ही हटावल जाता। कल वो दिन आई जब हमने दोनों के भी घर से निकाल देवल जाए। इस घर में जितना छोटकी बहू के फोटो बा सब हटा दा, अभी तुरंत।